मेहमान ख़ास, मुंहिंजा भाइर, मुंहिंजूं भेनर, मुंहिंजूं न्याणियूं, मुंहिंजूं शागिर्दियाणियूं, अस्सलामु अलैकुम। मां अॼु न सिर्फ़ एजुकेशन डिपार्टमेंट खे रिप्रेज़ेंट कयां पई हिकु औरत टीचर हुअण जे नाते, पर उन सां गॾोगॾु मां हिकु धीउ आहियां, मां हिकु भेण आहियां, मां हिकु माउ आहियां, मां हिकु ज़ाल आहियां। अॼु असां हिते हिन औरतुनि जे आलमी ॾींहं ते को मर्दनि जो मुक़ाबिलो करणु कोन आया आहियूं, का मर्दनि जी गिला करणु कोन आया आहियूं, का छुड़बागी वठणु कोन आया आहियूं, पर अॼु मां फ़ख्र सां इहो ॿुधायां थी, जॾहिं मां धीउ हुअसि, मुंहिंजे बाबा साईं पहिरियों ॻोठ जो मर्द हुयो जंहिं ॻोठ खे ललकारियो ऐं पहिरियों क़दम खयो न्याणियुनि खे पढ़ाइण जो, ऐं मुंहिंजी चीच पकड़े हू स्कूल आयो, हू मुंहिंजी ढाल बणियो, मूंखे हौसलो ॾिनो जे अॼु मां तव्हांजे अॻियां ॻाल्हायां पई थी। ऐं जंहिं मूंखे पहिरियों अलफ़ अखर लिखणु ऐं पढ़णु सेखारियो उहो मोरे जो उस्ताद साईं बसरदीन हुयो। उन मर्द बि मूंखे अलफ़ अंब पढ़णु सेखारियो। ऐं जॾहिं मां ज़ाल बणियसि, मुंहिंजे मुड़ुस मूंखे पंहिंजी घर जी ऐं पंहिंजी दिलि जी मलका बणाए रखियो। जॾहिं मां माउ बणियसि, मूंखे पुट ॼाओ, मुंहिंजे पुट हुजण जे अहसास मूंखे अञा वधीक हिम्मत ॾिनी। पोइ छो हिकिड़ो मख़सूस टोलो आहे, जॾहिं औरतुनि जो आलमी ॾींहुं ईंदो आहे त उहो ईअं सम्झंदो आहे त इहा बेहयाई आहे। छो इहो ईअं सम्झंदो आहे? उनखे तॾहिं बेहयाई नज़र न ईंदी आहे जॾहिं मोटरवे जहिड़ा वाक़िया थींदा आहिनि, जॾहिं दादू जहिड़ा वाक़िया थींदा आहिनि, जॾहिं कश्मोर जहिड़ा वाक़िया थींदा आहिनि, जॾहिं काज़ी अमन में टियों चौथों ॾींहुं असांजी हिकिड़ी न्याणी मारी वई, ख़ुदकशी हिते मजबूर कयो वियो नाहिद महर, तॾहिं उनखे अहिड़ी कावड़, अहिड़ी शिदत, अहिड़ी चिड़ छो न ईंदी आहे? पर अहिड़नि मौक़नि ते जॾहिं न्याणियूं पंहिंजी सलाहियत ज़ाहिर कंदियूं आहिनि त हू चिड़ सां उभरी ईंदो आहे। मां तव्हांखे औरतुनि जे मसइलनि जी, असांजी न्याणियुनि हिते जेके ख़ाका पेश कया, तमामु उन्हनि जी सलाहियत खे मां सलाम कयां थी, जिन औरत जे ॾुख ऐं पीड़ा खे हिते पेश कयो। पर पोइ बि औरत जा जेकॾहिं मसइला ॾिसजनि, सिहत जो मसइलो आहे, तालीम जो मसइलो आहे, कारोकारीअ जो मसइलो आहे, संग चटीअ जो मसइलो आहे, नंढी उमिरि में जेके शादियूं थी थियूं वञनि ऐं नंढी उमिरि में जेके औरतूं असांजूं माऊं बणिजनि थियूं, माउरूं बणिजनि थियूं, ऐं 5-6 ॿारनि खां पोइ एतिरो फटीचर थी थियूं वञनि जे मजबूरनि उन्हनि जा मुड़ुस ॿी शादी था कनि। उन्हनि जी पीड़ा, उन्हनि जी तकलीफ़ खे ॾिसणु घुरिजे। कबीलाई जहिड़ा ॾिसण में त ईअं ईंदो आहे मर्द मारिया विया, मुड़ुस मारिया विया, पर कंहिंजा मारिया विया? उन औरत जा मारिया विया, उन माउ जा मारिया विया, उन वर कंहिंजा मारिया विया, उन वनीअ जा मारिया विया। मालवंद औरत खे जेकॾहिं मां ॾिसां, ॾाजे में का मेंह खणी थी अचे, उन जो गाह बि करे थी, कुतर बि हणे थी, चारो बि ॾिए थी, छेणा बि खणे थी, पर जॾहिं उन जी मालिकीअ जी ॻाल्हि हूंदी आहे, उन औरत जी उन पंहिंजी ॾाजे में आयल मेंह ते बि वछ ते बि मालिकी न हूंदी आहे। छोकिरियूं जेके घरां निकिरी शादी कनि थियूं, उन्हनि जी बि पीड़ा खे ॾिसजे। घर जा के मसइला आहिनि, हू उन तकड़ में कंहिंजे ॾटनि ते, कंहिंजे शादीअ वारनि लफ़्ज़नि जे रिझाइण वारनि लफ़्ज़नि ते तकड़ में जॾहिं घरां निकिरी थियूं वञनि, ऐं इहे बि मसइला आहिनि जे असांजी औरत में माना पाण असांजी जेकी औरत आहे उनखे असां माली तौर ते मुस्तहकिम न कयो आहे, जंहिंजे करे जेकॾहिं को नौजवान, को छोकिरो माली तौर ते मुस्तहकिम आहे ऐं उहा न्याणी उन जे ॾटनि में माली तौर ते मुस्तहकिम हुजण जे ॾटनि ते जॾहिं घर मां निकिरी वञे थी, ऐं उहा उन तकड़ में, उन पीड़ा में, उन में उहा सोचे ई नथी त हुनजो उन सां कनेक्शन केतिरो मज़बूत आहे, आया हू उन सां केतिरो सचो आहे, आया हू उन सां रही ख़ुशि रहंदी। उन्हनि जी तकलीफ़ अलॻि आहे। बलोच औरतुनि जी तकलीफ़ खे ॾिसजे। मुख़्तलिफ़ जॻहियुनि तां असांजा नौजवान खंभिजी था वञनि, लाशा उछलाया था वञनि, उन्हनि माउरनि जे दर्द खे, उन्हनि वनियुनि जे दर्द खे, उन्हनि भेणुनि जे दर्द खे बि महसूसु करणु खपे असांखे।
औरत जेकॾहिं माली तौर ते मुस्तहकम न आहे त पोइ इहे मसइला थियनि था, पोइ इहे तकलीफ़ूं अचनि थियूं। असां जंहिं अहद में रहूं था, जंहिं दौर में रहूं था, इन दौर में जेकॾहिं का अहिड़ी न्याणी जेकी तालीम याफ़्ता न आहे, माली तौर ते मुस्तहकम न आहे, उन जो मुड़ुसु अगरि बीमार थी वञे थो, उन जो मुड़ुसु अगरि माज़ूर थी वञे थो, बेरोज़गार थी थो वञे या मरी थो वञे, त उन औरत पढ़ियल न आहे, ॿाहिरि जी दुनिया खां सम्झियल न आहे, ॿाहिरि जी दुनिया खां वाक़िफ़ न आहे, पोइ उन औरत या त कंहिं बघड़ जो चारो थी वञे जॾहिं कमाइण लाइ निकिरे थी, बघड़ जो चारो थी वञे, या उहे गंदियूं जॻहियूं जिन खे असां बुरियुनि नज़रनि सां ॾिसंदा आहियूं, असांजूं औरतूं उते नज़र ईंदियूं, असांजूं औरतूं तव्हांखे पिन ते नज़र ईंदियूं, असांजूं औरतूं तव्हांखे तकलीफ़ में नज़र ईंदियूं या परायनि दरनि ते थांव मलींदे नज़र ईंदियूं। मां हिकु उस्ताद जी हैसियत सां, हिकु माउ जी हैसियत सां इहो चाहियां थी त मुंहिंजूं न्याणियूं, मुंहिंजूं शागिर्दियाणियूं ईअं गलीज़ ज़िंदगी न गुज़ारीनि। मां चाहियां थी त मुंहिंजूं न्याणियूं, मुंहिंजूं शागिर्दियाणियूं क़ाबिल हुजनि, पंहिंजा इख़राजात पाण हासिल करण जी सलाहियत हुजे उन्हनि में, उहे मजबूर न हुजनि, उहे मुश्किलातुनि खे, मुश्किल हालातनि खे मुंहुं ॾियण जी सघ हुजे उन्हनि में, छाकाणि त असांजी सोच पुराणी आहे। रहूं 20 सदीअ में पिया सोचूं 16हीं सदीअ जे मसइलनि जे हल जे हिसाब सां पिया था। वहंदड़ पाणी साफ़ ऐं सुथरो हूंदो आहे, बीठल पाणी धप कंदो आहे, उन जे करे इहो फितरत जो कानून आहे, रखियल शइ पारू थी वेंदी आहे। असां बि पुराणी सोच सां, 16हीं सदी जी सोच सां जेकॾहिं 20हीं सदीअ जा मसइला हल कंदासीं त पोइ असांखे ईअं ई औरत ॾुख में तकलीफ़ में नज़र ईंदी, जीअं मुंहिंजी नंढड़ी न्याणियुनि हिते जेको खाको पेश कयो, या इन खां पहिरियां जेकी नंढड़ी असांजी सुठी स्पीच करे असांखे ॿुधाई वई। मां चाहियां थी त असांजी न्याणियुनि खे पढ़ण जे लाइ साफ़ सुथरो माहौल हुजे, ॿाहिरि निकिरनि थियूं त रोज़गार जे लाइ साफ़ सुथरो माहौल हुजे। असांखे इन सोच खे धक हणिणो आहे। 100 रुपए जी क्रीम ॾेखारी वञे थी, सांवरी छोकिरी 100 रुपए जी क्रीम हणण खां पोइ कार में सुहिणे हैंडसम छोकिरे सां कार में वेठी आहे, वॾा गह पाता पिया आहिनि, छा अछो रंग, अच्छी चमड़ी, बसि इहा ई आहे सभु कुझु। न्याणीअ जी सलाहियत, औरत जी सलाहियत, क़ाबिलियत खे नज़रअंदाज़ कयो थो वञे। असांखे इन सोच खे धक हणिणो आहे, असांखे इन सोच खे धक हणिणो आहे। कॾहिं जॾहिं मां पढ़ंदी हुअसि स्कूल में हिकिड़ो सबक़ु हुयो, थांव मलणु खपनि, बर्त भरणु खपे, घर जी सफ़ाई करणु खपे, इहे औरतूं सुघड़ आहिनि। सुघड़ औरत ते सबक़ु हुयो। छा तॾहिं मां सोचींदी हुअमि, छा हे जेके डॉक्टरियाणियूं आहिनि इहे सुघड़ न आहिनि? छा मैडम नीलम जहिड़ियूं टीचर उस्ताद हिते वेठियूं आहिनि, ॿारनि खे तालीम ॾियनि थियूं, इहे सुघड़ न आहिनि? हेल्थ वर्कर दर दर ते वञी असांजे ॿारनि खे फुड़ा पियारण लाइ मुख़्तलिफ़ कमेंट्स सहनि थियूं, मुख़्तलिफ़ नज़रूं बर्दाश्त कनि थियूं, छा उहे पंहिंजे कम में सुघड़ न आहिनि? असां औरतुनि खे जेके अॼु हिन प्रोग्राम में गॾु थिया आहियूं, यकीनन पढ़ियल लिखियल आहियूं, का हैसियत रखूं था। इन हैसियत हूंदे, इन सम्झ हूंदे असां औरतुनि खे पंहिंजा रवैया तब्दील करणा पवंदा। असांखे रुगो मर्दनि खे ब्लेम न आहे लॻाइणो, असांखे सोचणो आहे त गुज़िरियल साल जॾहिं आलमी ॾींहुं मल्हायो वियो हो, उन खां अॼु जे ॾींहं ताईं मां केतिरनि न्याणियुनि जो हौसलो थी आहियां, मां केतिरनि न्याणियुनि खे, केतिरनि तकलीफ़ वारनि औरतुनि जो सार लधी आहे। इहो बि असांखे पाण खे ॾिसणो पवंदो, न त ख़ाली नारो हणणु ऐं ज़िमेदारियूं न निभाइण बि सुठी ॻाल्हि न आहे। असां औरतुनि खे घर जे रिश्तनि सां बि असांखे पंहिंजा रवैया ठीकु करणा पवंदा। असांखे ससु नुंहुं जे झेड़े खां ॿाहिरि निकिरणो पवंदो। असांखे निणानुनि ऐं ॾेराणियुनि ऐं वग़ैरह वग़ैरह जे भाॼाइनि जे झेड़नि खां ॿाहिरि निकिरणो पवंदो। ऐं उन खां अलावा ॿी असांखे बेनज़ीर थियणो पवंदो। हिन जहान में केॾी न सुठी ॻाल्हि आहे, हिन जहान में हिकु पुटु पंहिंजी माउ जी ज़ात सॾाइण ते फ़ख़ुरु करे त पोइ ॿी कहिड़ी ॻाल्हि हूंदी। असांखे बेनज़ीर थियणो पवंदो।
असां त ख़ुशकिस्मत आहियूं जो बेनज़ीर जहिड़ो मिसाल असांजी सिंध धरतीअ में मौजूदु आहे। मां त बेनज़ीर खे सियासत खां हटी करे पंहिंजो मुर्शिद सम्झंदी आहियां ऐं मुर्शिद रहनुमाई कंदा आहिनि। उहा ज़ाल हुई, उहा जॾहिं धीउ हुई त हुन किरदारु निभायो ऐं पंहिंजे पीउ जी उम्मीद बणिजी आई। जॾहिं ज़ाल हुई हुनजे मुड़ुस जे ख़िलाफ़ु सॼी दुनिया अची वई, सियासत में उन लाइ मसइलो अची वियो, पर पंहिंजे मुड़ुस सां निभाई। मुड़ुसु जेल में हुयो, सुठी माउ बणिजी उन्हनि जी पालना कयाई। जॾहिं रहनुमाई लीडर बणिजी आई, पंहिंजी जान जो नज़रानो ॾिनाई ऐं पंहिंजी जान जी परवाह न कई। असांखे ख़ाली हिकु औरत हुअण जे नाते असांखे ख़ाली ही ॾींहं न मल्हाइणा आहिनि, पंहिंजी ज़िमेदारी खणणी पवंदी ऐं पंहिंजे पुटनि जी बि तरबियत भली करणी पवंदी ऐं असांखे पंहिंजे पुटनि खे बि इहो सम्झाइणो पवंदो। मूं वटि हिकिड़ी पंहिंजी लिखियलु शाइरी आहे जेका तव्हांजे अॻियां मां पेश कंदमि, जंहिंमें पुट जेको हिकु सोच आहे, पंहिंजे नंग खे पंहिंजो नंग थो सम्झे ऐं पराए नंग खे पराए नंग सम्झी उन सां जेको रवैयो रखे थो, अहिड़ी सोच मां तव्हांजे अॻियां बयानु कंदमि। मुंहिंजी पंहिंजी पोइट्री आहे। तूं जो हुनखे रओ लहण तां मारी थो, तूं जो हुनखे रओ लहण तां मारी थो, पोइ तो हुनजो चोलो चिहारी छो फाड़ियो हो। तूं जो हिनखे दर तां झाती पाइण ते भड़की थो, पोइ तो हुनखे पंहिंजे ॻोठ मां छो खणायो हो। तूं जो हिनखे आईने ॾिसण तां कुरकी थो, पोइ तो हुनखे घुंघरू पाए विच महफ़िल में छो नचरायो हो। तूं जो पंहिंजे नंग खे सतनि कोटनि में बंदि करी थो, पोइ तो हुनजे नंग खे ओताक ते पंहिंजे छो घुरायो हुयो। तूं जे हिन जी हा ते एॾो किरहोद करी थो, तूं जे हिन जी हा ते एॾो किरहोद करी थो, पोइ तो हुनजी न खे कंध जी हाकार सां छो मञरायो हो। तूं जो औरत मार्च ते एॾो शोर करी थो, तूं जो औरत मार्च ते एॾो शोर करी थो, पोइ तो दादू वाक़ियो ॿुधी पंहिंजी नंढड़ीअ खे छिरक भरे हंज में छो लिकायो हो। तूं जो मेरा जिस्म मेरी मर्ज़ी नारे ते एॾो किरहोद करी थो, पोइ तो मोटर वाक़िए ते हिकु अमड़ खे लुटजंदो ॾिसी कंध छो शर्म खां झुकायो हो। महिरबानी।